संगवारी हो, हमर साथ में भी सृष्टि देवांगन जी हे, जो ये फिल्म में लीड कास्ट करत हवय, तो ओकर से हमन जाने के कोशिश करबो कि ये फिल्म के शूटिंग के दौरान कैसे लगिस और आज ये फिल्म लग चुके हे, तो का कुछ कहना, कतेक खुशी हो? जय जोहार, मोर नाम है सृष्टि देवांगन और जैसे कि ये फिल्म है, बहुत एक्शन है, ड्रामा है, कॉमेडी है, मतलब सब कुछ के मिक्सअप है। तो मैं चाहूँ कि जो भी अभी ये शो नहीं देखे है, वो आके देखो जरूर, काहे कि जब तक आप मन देखो नहीं, हमर मेहनत तो विफल रही, तो जरूर देखो। अच्छा, ये फिल्म के शूटिंग के दौरान का कुछ खास यादें है, वो कुछ अगर शेयर करना चाहो? काहे कि ये शूटिंग में जितना टाइम लगे है, शायद मैं उतना टाइम तक कोई भी सेट में नहीं रहे हूँ। तो मोर एक जुड़ाव हो गए रहिस हे पूरा टीम के साथ में, और जब मैं आए रहे हूँ ना, तब सही में मैं रोए रहे हूँ। तो ये मोर पहला एक्सपीरियंस रहिस हे, और साथ ही अभिषेक सर के साथ में मोर दूसरा फिल्म है। तो मोला बहुत अच्छा लगिस कि अभिषेक सर मोला दोबारा मौका दे हे, और मैं कोशिश करे हूँ अपन बेस्ट करे के। तो बस अब तो आप मन बताहू कि कैसे लगिस, आहू और देखू जरूर। एकर बाद अउ कौन सा आपके फिल्म आने वाला है? मोर अभी मूवी आने वाला है मांग सजा दे सजना, और ओकर बाद में आही अभी 17 सितंबर के मोर बाई हाई फाई। ठीक है मैम, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं। यार, जय जोहार, मोर नाम अंशुल अवस्थी है और आप सबके नजदीकी सिनेमा घर में मोर नवा फिल्म राधे श्याम रिलीज हो चुके है। तो आप सबसे अनुरोध है कि मोर फिल्म ला जरूर देखो और मया दुलार दू, ढेर सारा प्यार दू। और अगर फिल्म आपको पसंद आती है तो बहुत बढ़िया, और अगर पसंद नहीं भी आती है तो भी आप हमें बताइए कि फिल्म आपको पसंद क्यों नहीं आई, तो हम आगे के कामों में सुधार करते रहेंगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये फिल्म में सर अपन कैरेक्टर के बारे में कुछ बताना चाहो, कैसा टाइप का कैरेक्टर है? अगर डीपली नहीं बताओ तो शॉर्ट में कुछ। शॉर्ट में बताऊं तो मोर कैरेक्टर इस फिल्म का एक धुरी है, बीच का धुरी, जेकर चक्कर में ये सारे जंजाल होथे। हीरोइन और हीरो मन ला बिछाड़ देथों। और हमारे जो काली भैया है, जीतू भैया, उनके छोटे भाई के रोल में हूँ मैं, और बड़ा अच्छा अनुभव रहा पूरी टीम के साथ काम करने का। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. सावधान छत्तीसगढ़, सीजी नरेश, धन्यवाद। जय जोहार।